दया कर नागमाता मोर दया कर नागमाता मोर विपदा भंजनी दुरित खंडिनी विपदा भंजनी दुरित खंडिनी तो पयरे नेली आसर दया कर नागमाता मोर दया कर नागमाता मोर जुगे नारायणी नामे तोर पूजा कपिलास शिखे मालो नाम तो गिरिजा सत्य जुगे नारायणी नामे तोर पूजा कपिलास शिखे मालो नाम तो गिरिजा अभय दायिनी मा सिंह बहिनी अभय दायिनी मा सिंह बहिनी तुमने मो पाते की कर दया कर नागमाता मोर दया कर नागमाता मोर आज राजकुमार 21 यात्रा 21 यात्रा रे राजा आज माँ नागमाता को पूजा अर्चना करेंगे से केते प्रकार पूजा जिनस गोडू ना गोडू धरी सबू जोगाजोग कर जदि राणी माँ कि रही जाइथबो ना जावाक पड़ो आग राणी माँ को पचारि आउ कौन जदि पूजा जिनस गोटी कौन अच्छी दरकार ताकू पुणी सजाड़ी आने पड़ो रजा घर कथा ना जदि टिके एपटे सेपटे हो मुंड गंडी एपटे सेपटे हम ना आग राणी माँ पाखक जावाक पड़ो आग जाए राणी माँ कौन किसी दरकार कि नहीं बुझी आसे हाँ तू कहीं केमिति कांदुचु हे भगवान पिलाटा सकाळे पर्यंत कांदिलानी जे कांदिलानी अथच मो माँ एटा कांद भी मते अवध करि पारुनी कोन करिबे हे मानक मत मो पिलार कांद को तू टिके बंद करे देलो मो तू टिके बंद करे दे कोन करिबे तो मोह देखी जाइछि सुखी लुहना तिरुमरा तुतिले मोची पुनतिले नाई बंधन जुग जुग तो मोह देखी जाइछि सुखी लुहना तिरुमरा तुतिले मोची पुनतिले नाई बंधन जुग जुग
जुग जुग रही कथा धन हब मो जगत दीता जुग जुग रही कथा धन हब मो जगत दीता जोठी दिल भी लगले तोरे बियो थोरे बाया धो थोरे बाया धो थोरे बाया धो थोरे बाया धो रेवती रेवती सत रेवती माँ नागपाता कि अपार करुणा स्वामी तांको पूजा कला दिनु मो राज्यटा शांति चलवा सहित मो संसार भी सुख शांति चली हाँ स्वामी सब से नागमाता इच्छा तुम्हें ठीक कह स्वामी तुम्हें ठीक कह रानी ଯାହାରେ ରାଣୀ ମା अरे भेंडी ଯାହାରେ ମଣି ମା भेटी ସବୁ ଯୋଗାଡ଼ ଯନ୍ତ୍ର କରିଦେଇଛି ଆଜ୍ଞା ଯାହା ସବୁ ପୂଜା ଜିନିଷ ଦରକାର ଥିଲା ହଁ, ଭାଇ। ସବୁ ଯୋଗାଡ଼ି ଦେଇଛି भेटी ହେଲେ ମହାରାଜ भेटी କାଲି ରାତିରେ ଗୋଟେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲି ମହାରାଜ स्वप्न देखिल ସ୍ୱପ୍ନରେ ସ୍ୱୟଂ ମାତା ନାଗମାତା ଆସିଥିଲେ भेटी ମୋତେ କହିଲେ ଭେଣ୍ଡିରେ भेटी କି ବର ମାଗୁଛୁ ମାଗେ ମୁଁ ସାଷ୍ଟାଙ୍ଗ ପ୍ରଣିପାତ ହୋଇ କହିଲି ମାଲୋ ମା ଆର ବର୍ଷ ଏଇ ଦିନକୁ ଆମ ମହାରାଜଙ୍କର ଆଉ ଗୋଟିଏ ପୁଅ ହଉ सतरे भेटी तुम परी विश्वस्त मनुष्य देखिएबाटा ए समाचार गोटे विरल ମଣି ମା स्वामी ए देखिल स्वामी नागमाता को पूजा कला दिन ठारू आम पुत्र किपरि दिन दिन सुंदर देखा लगी हाँ रानी ସୁନ୍ଦର ଦିଶିବେନି ଇଏ ପରା ଆମ ଅବନ୍ତୀ ରାଜ୍ୟର ରାଜକୁମାର भेटी माता नागमाता को पूजा करने समस्त आयोजन सरी जाए ସବୁ ସରିଯାଇଛି ଆଜ୍ଞା ଆପଣ ବସିଲେ ପୂଜା କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିବା हाँ भेटी ଆସନ୍ତୁ ଆଜ୍ଞା अच्छा अच्छा रानी स्वामी रानी माँ तो पूजा कर्म होइले संपूर्ण हाँ रानी एबे चल स्वामी आम पुत्रर मंगल कामना पाई माँ को पूजा करी प्रार्थना करिबा अच्छा अच्छा रानी हे माना का माता मो पुत्र को सदा सर्वदा तोर चरण तले घंट खोड़े रखी थालो माँ एतिकी तोर मिनती एतिकी तोर पाद तले मोर मिनती अनुरोध हाँ लो माँ एतिकी तोर पाद तले मोर मिनती अनुरोध दया कर नागमाता मोर दया कर नागमाता मोर विपदा भंजनी दुरित खंडिनी विपदा भंजनी दुरित
दया कर नागमाता मोर जुगे नारायणी नामे तोर पूजा कपिलास शिखे मालो नाम तो गिरिजा सत्य जुगे नारायणी नामे तोर पूजा शिखे मालो नाम तो गिरिजा अभय दायिनी मा सिंह बहिनी अभय दायिनी मा सिंह बहिनी तुमने मो पाते की कर दया कर नागमाता मोर कर नागमाता मोर क्या तुम्हें परा क्या तुम्हें ग्रहराज शनि का सेनाध्यक्ष ग्रहदंड किंतु एठारे कहीं तुम्हारा काम को राजा चंद्रधर नाग माता को पूजा करुवा व्यक्ति मानक देवी उपयुक्त शिक्षा राजा चंद्रधर कह जय शनिदेवंकर जय न तोर निर्देश नुहे सदा सर्वदा पूजा करथबी माता नागमाता को जय नागमाता जय अबे कुह जय शनिदेवंकर जय जय नागमाता जय हो जय शनिदेवंकर जय जय नागमाता जय हो जय शनिदेवंकर जय हो जय नागमाता जय हो नहीं तो छोटा को कान डरी गला की महाराज मु केबे एमिति विचित्र जीव देखि नथिली नुआ करी देखु जागा ये एमिति विचित्र जीव कुआडू आसिले राजा चंद्रधर मु भलरे भलरे कहूछे नाग पूजा बंद करी पूजा कर ग्रह राजा शनि ना सदा सर्वदा पूजा करथिबी माता नागमाता तोहर निर्देश नुहे अच्छा अरे चंद्रधर ये तू पामर नागमाता कलु पूजा अरे चंद्रधर ये तू पामर नागमाता कलु पूजा पूजा छाड़ी नागुणी पूजिले शनि पूजा छाड़ी नागुणी पूजिले पाइबु कठोर सजा
कर ग्रह राज शनिश्चर अरे परिवार प्रति अच्छे जदि लोभ पूजा कर ग्रह राज शनिश्चर मोर कथा माने पूजा कर शनि मोर कथा माने पूजा कर शनि बंद कर नाग पूजा रे तो हो जगु ही अवंती नगरे नाग पूजा करू छंती घरे घरे हो जगु ही अवंती नगरे नाग पूजा करू छंती घरे घरे शनि हेले गोपाल विभू संताप शनि हेले गोपाल विभू संताप सुमन पाइबू मजारे राजा चंद्रधर भयरे डरिबे नहीं राजा चंद्रधर क्षत्रिय ऊर्जा शक्ति प्रभावित होची शरीर मोहर सते ब्रह्मा शिव मध्य तोते रक्षा करि परिबे नहीं राजा चंद्रधर मो मध्य तोते भलरे कहि दो जदि बंचिबा पई चाहू नग पूजा बंद करी पूजा कर ग्रह राज शनि न मोर मत शेष सिद्धांत शून्य ग्रह दंड मु सदा सर्वदा पूजा करथिबी माता नाक बंदकु राजा अरे ग्रह दंड एडे तू पासंड धमक देउछु चंद्रधर अरे धमक देउछु चंद्रधर ग्रह दंड एडे तू पसंद धमक देउछु चंद्रधर अरे धमक देउछु तुहे का पुरुष अटे मु पुरुष क्षत्रिय कुल रे जन्म मोर रे क्षत्रिय कुल रे मोर संगे युद्ध लड़िलु पाखंड निश्चय जीवु तू ही जमापुर अरे निश्चय जीवु तू ही जमापुर अरे रे कपटी रे तू लपटी फेरी जाओ तू ही निजापुर अरे फेरी जाओ तू ही निजापुर शनि देव गुत्ता बुझाई कहबू पूजा न करिबी मुतांकर अरे पूजा न करिबी मुतांकर इष्ट देवी जेणु नागमता मोर सुमने पूजा करे ताकर अरे सुमने पूजा करे ताकर चंद्रधर ता नहले मु आजि तोते कौन है राजा चंद्रधर अस्त्र खसी पड़ला जे ग्रहदंड अबे कह जय शनिदेवंकर जय हो ना जय नागमातांकर जय हो अबे कह जय शनिदेवंकर जय हो जय नागमातांकर जय हो ता नहिले मरिबो बे राजा
ନା ନା କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ଏତେ ଜୋର ସମଣ୍ଡି ମାରିଲେ କେମିତି ହବ ଏ ରାଜା ଚନ୍ଦ୍ରଧର ମୁଁ ତୁମକୁ ଶେଷ ଥର ପାଇଁ କହି ରଖୁଛି ଯଦି ଭଲରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହ ନଗ ପୂଜା ବନ୍ଦ କରି ପୂଜା କର ଗ୍ରହରାଜ ଶନି ମୋ ଜୀବନରେ ପ୍ରାଣବାୟୁ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଦା ସର୍ବଦା ପୂଜା କରିଦେବି ମାତା ନାଗମାତାଙ୍କୁ ତୋହର ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ନୁହେଁ ହେଲା ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ଏଠି ଜାଗା ଛାଡ଼ି ପଳ ତମ ଇଚ୍ଛାରେ କ'ଣ ଆମେ ସବୁ କରିଦେବୁ ନା କ'ଣ ଶନି ପୂଜାଟା କ'ଣ ଆଚ୍ଛା ସାଧାରଣ ଭାବୁଛ ନା କ'ଣ ଆସିଲ ଏବେ କୁହ ଜୟ ଶନି ଦେବଙ୍କର ଜୟ ହେଉ ଜୟ ନାଗମାତାଙ୍କର ଜୟ ଜୟ ଶନି ଦେବଙ୍କର ଜୟ ହେଉ ଜୟ ନାଗମାତାଙ୍କର ଜୟ ଜୟ ରାଜା ସମସ୍ତଙ୍କୁ ବାଡ଼ି ହଉଛି ଏବେ ତୋ ନାଁ କ'ଣ ମତେ ପଚାରୁଛି ନା କ'ଣ କେଜାଣି ଏବେ ତତେ ପଚାରୁଛି ପରା ମତେ ପଚାରୁଛ ହଁ ତତେ ପଚାରୁଛି ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ମତେ ପଚାରୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା କାମ କୋହଳ ଆଜ୍ଞା ଡାଲି ବହଳ ଆଚ୍ଛା ପଖାଳ ସାଙ୍ଗକୁ କୋକଲି ଝୁଳ ତା ସାଙ୍ଗରେ ଯୋଉ ମନ୍ଥାଟା ଯୋଉଠୁ ଆଜ୍ଞା ବାହାରେ ପ୍ରବଳ ନାଳ ମୁଁ ଆଜ୍ଞା ସେଇ ଭେଣ୍ଡି ମହାନ୍ତି ନମସ୍କାର ଏଠିକି ଆସ ପୁଣି ସେଠିକି ଯିବି ତମକୁ ଦେଖିଲେ ଭୟ ଲାଗୁଛି ଆରେ ପାଖକୁ ଆସ ଆସୁଛୁ ନା ନାହିଁ ଭାଇ ଆସିଲେ ଏବେ କହୁନାହାନ୍ତି ମୁଁ ଯାହା କହିବି ସେୟା କହିବୁ ଆପଣ ଯାହା କହିବେ ମୁଁ ସେୟା କହିବି ତ କହୁନାହାନ୍ତି ମୁଁ କହେ ଏଇଟା ମନା କରିବି କୁହ କହୁଛି ଜୟ ଶନିଦେବଙ୍କର ଜୟ ହେଉ ମୋ ବାଳ ନା ମୋ ଇଷ୍ଟ ଦେବତା ହେଲେ ମାତା ନାଗମାତା ମୁଁ ଭଞ୍ଚନି ଦେବ ପୂଜା କରିବି କୋଉଠୁ ଆଇଲ ପୁଅ ଘରକୁ ପଳ ଘରକୁ ପଳ ମୂର୍ଖ କ'ଣ ମୂର୍ଖ ପିଲା ଲୋକ ଦେହ ଗୋଟା ଦର୍ଦ ହେଇଯିବ ମୋର କ'ଣ ଭୁଲ ତମେ ମାଇଲ ମୁଁ ଯାହା କହିବି ସେଇଆ କୁହ ହଉ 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 ତମେ ଯାହା କହିବ ମୁଁ ସେୟା କହିବି କହିବୁ ହଁ କହିବି କାହିଁ ବାଡ଼ଉଛ ନା ନହେଲେ ସେଠି ବାଡ଼ାବାଡ଼ି କରିବ ମୋତେ ଭୟ ଲାଗୁଛି ଆରମ୍ଭ କରିବା କରିନତେ ଆଗେ କୁହ କହିବି କହ ଆବେ କୁହ ହଁ କୁହ ଆରେ କ'ଣ ଆରେ କହୁନ କ'ଣ ଆବେ କୁହ ଆବେ କୁହ ଆବେ ଆବେ ମତେ ନାଲି ଆଖି ଦେଖାଉଛୁ ମତେ ନାଲି ଆଖି ଦେଖାଉଛୁ ଆବେ ସେମିତି ନୁହଁ ଆବେ ସେମିତି ନୁହଁ ବାଜି ତମେ କ'ଣ ଭାବୁଛ ଏଟା ପଥର ଖୁଣ୍ଟ ନା କ'ଣ ମୁଁ ଯେମିତି କହୁଛି ସେମିତି ଲାଇନ ଉପରେ କହ ଲାଇନ ଜଳୁଛି ଏଇଠି ମୁଁ ଏମିତି କେମିତି ହେବି ଜଳି ପାରିବିନି ତ ମୁଁ ଲାଇନ ଯାଇକି ଜଳି ପାରିବିନି କୁହ କ'ଣ କହିବି ମୁଁ କହିବି ହଁ କେଉଁ କଥା କହିବି ମୁଁ ଯାହା କହିବି ସେଇଆ କହିବ ମୁଁ ଯାହା କହିବି ସେଇଆ କହିବି ଠିକ ଅଛି ଠିକ ଅଛି ତମେ ହସିଲେ ବି ନା ଆଉ ମୁଁ ଯାହା କହିବି ସେଇଆ କହିବ ତମେ ଯାହା କହିବ ମୁଁ ସେଇଆ କହିବି କୁହନ୍ତୁ କୋଉଟା କହିବେ ମୁଁ ଆବେ କୁହ ଆବେ କୁହ ପୁଣି ହସିଲୁ ପୁଣି ହସିଲୁ ଆରେ ହସୁଛୁ କ'ଣ ପାଇଁ ଆରେ ହସୁଛୁ କ'ଣ ପାଇଁ ଭେଣ୍ଡି ଆବେ କୁହ ଜୟ ଜୟ ଶନିଦେବଙ୍କର ଜୟ ହେଉ
ନାଗମାତାଙ୍କର ଜୟ ହେଉ। ହଁ ଜୟ अबे कुह जय शनि देवंकर जय हेउ କୁହ ନାଗମାତାଙ୍କର ଜୟ ହେଉ। अबे कुह जय शनि देवंकर जय हेउ ନାଗମାତାଙ୍କର ଜୟ ହେଉ। अबे कुह କୁହ ଭେଣ୍ଡି जय शनि देवंकर जय हेउ କୁହ ନାଗମାତାଙ୍କର ଜୟ ହେଉ। जय शनि देवंकर जय हेउ ନାଗମାତାଙ୍କର ଜୟ ହେଉ। अबे उठ उठ अबे कुह जय शनि देवंकर जय हेउ କୁହ କୁହ ନାଗମାତାଙ୍କର ଜୟ ହେଉ। जय शनि देवंकर जय हेउ ନାଗମାତାଙ୍କର ଜୟ ହେଉ। ଜୟ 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 जय शनि देवंकर जय हेउ ନାଗମାତାଙ୍କର ଜୟ ହେଉ। जय शनि देवंकर जय हेउ जय शनि देवंकर जय हेउ ଜୟ ଶନି ଦେବଙ୍କର ଜୟ शाबाश भेंडी शाबाश राजा चंद्रधरटा आज मरिब ଆଉ ତୁମେ ହେବ ଏ ଅବନ୍ତିଗଡ଼ର ମହାରାଜା ଭେଣ୍ଡି ମହାନ୍ତି। ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା କ'ଣ କହିଲେ ଆଜ୍ଞା ନା ନା କ'ଣ କହିଲେ ଆଉ ଥରେ ଟିକେ କହିଲେ ମହାରାଜା ଭେଣ୍ଡି ମହାନ୍ତି କୋଉଠି ଆଜ୍ଞା ଏ ଅବନ୍ତିଗଡ଼ର ରାଜା ହବ ତମେ। ତମେ କେଡ଼େ ମିଛୁଆ ଲୋକ କି ଆରେ ହଁ ତମ ଭଳିଆ ଏମିତି ମଠୁଆ ପାଢୁଆ ଲୋକ କେତେ ଜଣ ଅଛନ୍ତି ନା କ'ଣ ହଁ ନା ନାଇଁ ତ ମୋତେ କ'ଣ ଗେଲ କରୁଛ ନା ଆମେ ଥଟାରେ କହୁଛ ନା ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ ସମ୍ପର୍କ ଦେଖି କହିଲା ଭଳିଆ ମୁଁ ପୁଣି ଅବନ୍ତୀର ରାଜା ହେବି ଆରେ ହଁ କେମିତି ହେବି ନାଇଁ କେମିତି ହେବି ଆରେ ମୁଁ ତୁମକୁ ରାଜା କରାଇବି। ଇଏ ରାଜାଟା ଏତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏଠି ଛିଡ଼ା ହେଇ ବଞ୍ଚିଛି ମୁଁ ପୁଣି ଅବନ୍ତୀରେ ରାଜା ହେବି ଛେ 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 ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ଇଏ ରାଜାଟାକୁ ମାରିଦିଏ ସିନା ରାଜା କଥା ହେଲେ ଏଇଠି ଆଜ୍ଞା ରାଣୀ ଦେହରେ ହାତ ମାରିବନି ଭେଣ୍ଡି କାଇଁ ଏ ରାଜାଟାକୁ ସିନା ମାରିବ ରାଣୀଟା ଥିଲେ ସିନା ମୁଁ ତାକୁ ରଖିବି ଭେଣ୍ଡି ହେଲେ ମୁଁ ବାହା ହେଇ ମୋ ସ୍ତ୍ରୀ କରିଥାନ୍ତି ଆଚ୍ଛା ଦେଖୁନାହାନ୍ତି ରାଣୀର ପଛପଟ କି ସୁନ୍ଦର ଭେଣ୍ଡି ଏଇଠି ଆଜ୍ଞା ଆଉ କାହିଁ ଡେରି କରୁଛନ୍ତି ଆଉ ଡେରି କରୁଛନ୍ତି କ'ଣ ପାଇଁ ନାଇଁ ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛନ୍ତି ରାଜାଟାକୁ ସଫା କରି ଏଇଠି ରାଜାଟାକୁ ସଫା କରିଦେବ ନିଶ୍ଚୟ। ରାଜା ଚନ୍ଦ୍ରଧର ମୁଁ ଭଲରେ କହିଲି ମାନିଲୁନି ଏବେ ମୋର ରାଜା ଡାକ ତ ନାଗ ଦେବତାଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିବ ମୋହରି ହସ୍ତ ମୁଁ ଆଜି ତତେ ସବୁଦିନ ପାଇଁ ପଠାଇବି ଯମର ନିକଟେ। ଡାକ ରାଜା ଚନ୍ଦ୍ରଧର ବଡ଼ ପାଟି କରି ଚିତ୍କାର କରି ଡାକ ତ ନାଗ ମାତାଙ୍କୁ ଏବେ ଡାକ ରାଜା ଡାକ राजा उपरको आक्रमण चेष्टा कले जीवन न फेरे पूरक तोहर ये तू निर्बोध ए ग्रहदंड सम्मुखरे उठाउछु अस्त्र जुगपति कली करो सेना दक्ष कालो दंड ଦଣ୍ଡା ସିଆଡ଼େ ପଡ଼ିଛି ପୋଖରୀକୁ ଯିବ ଯଦି ସେପଟକୁ ଯା ए मूर्ख भेंडी ଏଠି କ'ଣ ତମର କାମ मु तते देवी उपचित शिक्षा କ'ଣ ପାଇଁ ତମର କ'ଣ କରିଛି କହୁନ ଉପଯୁକ୍ତ ଶିକ୍ଷାଟା କ'ଣ ଯାଅ, ଦେବେ ଇଏ ଯାଅ ରାଜା। ଭାଇ ଲଗେଇବ जाओ राजा चली जाओ रानी चली जाओ राजा जाओ राजा ଏଇଟା ମିଛରେ ମରିଯିବ ए भेंडी महती କାହିଁ ଗରମ ହଉଛି ଶୁଖିଲାରେ वृथा चित्तर कले ହଁ मथा काटी फिंगी देवी सही अथल सागर मध्य दंड अग्र दंड ମୁଁ ମଧ୍ୟ ତତେ କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା। ओ पपी मूर्ख हेल तू एड़े पासंडर आज करी भी तो मुंडा एड़े साहस तोहर आसी अछु मर्त्यपुर
एड़े साहस तोहर आसियछु मर्त्यपुर राजा को देउछु दंडरे मूर्ख हेलु तू एड़े पसंद ओ दंड अच्छा मानी जाओ फेरी नो शिव मर्त्यपुर अच्छा मानी जाओ फेरी नो शिव मर्त्यपुर छड़ी काला दंडरे मूर्ख हेलु तू एड़े पसंद शनि ग्रह दंड मुहि कली काल दंड कोई शनि ग्रह दंड मुहि कली काल दंड सुमन है बुतु भंडर कहलु तू एड़े पसंद काल दंड ओ ग्रह दंड ओ सेनाध्यक्ष ग्रह दंड मो मध्य तते केबे न करिबी क्षमा कवि काल दंड मो देवी तुताजी उपयुक्त शिक्षा काल दंड ग्रह दंड मो आजी तते हे मूर्ख भेंडी माती कौन कहूलु तोर मोर भाव किए बकाहू बुझीब आम भितरे थाऊ मुंडेरु सुर तुमे भाई बोहू मूर्ख भेंडी महती कौन कहूलु तू रानी के पत्नी करू हाँ कौन कहलु मूर्ख तू रानी के पत्नी करू मु कहिछि केडे मिछ कथा कहिछे हां ये मु तांकरी अन्न खाई बडी बुष्ट एडे बड हेइछि मु पुनी तांको विरुद्ध रे कहि हे मूर्ख एडे बाप कथा कौशला कहला कौशला कहिला बे तू सोला कहलु बे तम घरे पाठ साठ पढ़ी ना भद्रामी शिखिन किछि हाँ छी एडे बड़ टोका दाढ़ी देखु न कटिंग देख ए भेंडी महती फाळे एपटे उड़ी गलानी तू जो पाप कछु को पाप तो देवी आज उपयुक्त शिक्षा कौन शिखा देव मूर्ख को पापरा करछि तोर कहले तम बाइर गोदरे साग तोड़ीछि चहर अनरे परिपुष्ट ना छात ऊपर दुब हंस होइथला काटी तू दे ता कोई पदाघात करिछु को पदाघात का करछि मो ते मूर्ख तो करी क्षमा खाली शुक्ला रे काय करा ओ पपी ए जोर छिड़ जो
मूर्ख भेंडी महती आउ जेउ दिन देखिबी अवंती नगर रे से दिन है तोर अंतिम दिवस ते छाड़ी जाउसी पपियाजी माछी को मारी मो हाथ दुर्गंध को चाहू मो हेउछि जुगपति कलिकर सेनाध्यक्ष कालदंड दुर्गंध सब बाहरी पड़ी पूरा छिट्टा है कि बाहरी पड़ी हड़ा बूटा हो गए बाहर के कि मारो देला भाई मारी मारी बूटा बाहर कटे जाओ ये बूटा बाहर गला इसला दिन पड़ेला पड़ेला साला माइल दम माइला मोटर दुख न बुढ़ा बाहर को डाला छधरे में दुख नहीं हेले सिंहासन टा पड़ला हदुल आइटा बड़ दुख जाओ हल दिन आजीव राजा चंद्रधर से दिन देखिबू ये भेंडी वहांती ए अवंतीर राजा हब खाली राजा नुह अवंतीर महाराजा नलुआ भेंडी वहांती जामिनते नाल काढ़ी तू राजा आउ धर पारु नहीं खाली साड छाड है खाचे विशेष नीलू